त जय जोहार संगवारी हो, फिर से स्वागत हे हमन के यूट्यूब चैनल म तुमन के। अउ हमन आज खेलत हन फिर से रेड जोन और मैं डुओ वर्सेस स्क्वाड। अउ हमन आज जाबो एक खुफिया जगह म, जहाँ बंदा बहुत कम आथे, अउ थोड़ा आज लुका के खेलबो, ताकि मारे झन सके। त वीडियो म बने रहा अउ देखा हमर गेम प्ले ला। अब जात हन हमन, ये दे उतरने वाला हन। लुका के खेलबो कहत हन, फिर भी एक स्क्वाड आथे संगवारी हो, लेकिन एक स्क्वाड हमन के कुछ नहीं कर सके। एक स्क्वाड ला तो मोर रेड जोन भाई संभाल लिही, और मोला तो फिर जानते हा, एक स्क्वाड दो स्क्वाड मोर सामने में कुछ नो हे। मैं सीधा पागे MP40, अब सीधा रश कर देते। ए दे कोन चढ़ी सीढ़ी म ले, ओला जाके पीठिया कांदी बन जात हे। का बा कि तो आवाज मोर गम झन पाओ, बंदा आए गई। का बा, एक स्क्वाड आए हे, एला मारना जरूरी हे। मोर रेड जोन भाई ला मारत हे, वो रेड जोन भाई तो मोर नॉक कर दे, ओकरो संगी ल मैं नॉक कर दहाँ। मोर रेड जोन भाई ला तो खतम भी कर दे हे, लेकिन मैं भी एला मारना नहीं छोड़ा। अब एकर संगी ल बुला दे हे, अब तो मनाबे करही। ए दे आगे एक झा, रहा तोला बता। ए दे, ए गुलवाल दूदी झा आगे। अरे दूदी बंदा आगे यार। एक झन खतम कर इहाँ, मर जा, मर गे। ए ह त नॉक हो गे। अब एती के हे तेला नहीं छोड़ा। ए ह रिवाइव दे चल दे हे। अरे स्कारल म फोड़ दहाँ। दोनों के तुमन का गुदुर होत हे। खतम। स्क्वाड खतम कर दे, तब तो एक इमोट तो बनता है संगवारी हो। तब तो एक इमोट बनथे। Help me! गजब। रहा ना, रिवाइव देत हाँ। धीरज तो धर एको दाना। त गेम प्ले जे अच्छा लागिस होही, तेहा लाइक वाइक कर दहा जी। अब हमन अगोरत हन एक आध बंदा आही तेला मारबो कहिके। काबर कि तो ये जगह रिवाइव दे बर एक न एक स्क्वाड हाबेच करही। त देखत हन कोन स्क्वाड आथे त। थोड़ा वेट करबो 1-2 मिनट, तहन फेर हमन ए जगह ले जाबो दूसरा जगह बंदा के तलाश म। ए रे गाड़ी आइच गे, कह नहीं पायो बंदा आइच गे, सीधा आगे। अरे मोर संगी तो धर डारिस एक झा, दू झा हे ओमन, एला नहीं छोड़ा मैं हा। अरे मोर संगी मार दे, एला मैं नहीं मारे, एकर तो मुड़ी ल फोड़ दहाँ। Help me! खतम, दोनों कोई नॉक। चल मोर संगवारी ला रिवाइव दे देथा। अरे हमन ला गाड़ी म मारे आए हे, हमला सखी, हमन ला। लइका यार तुमन अभी जावा तुमन ट्रेनिंग खेला। ए मन कर अच्छा से लूट रहिस, फिर भी ए मन नहीं मार सकिस। त अब हमन जाना हे सीधा, आवत गाड़ी लेके चलबो हमन बंदा के तलाश म। काबर कि तो हमन दू झन अउ सामने म चार झन हे, त हमन ला काय घुस घुस के मारना हे। त एक स्क्वाड मुलाकात होही, ओला भेंटबो, ओला मारबो। आगू म रेड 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 बतात हे, बंदा हेवय। उतर गेन, ए दे सेंटिनो करेक्टर चालू कर दे, कोन ए तर्रा, एकर खोपड़ी फोड़िया। अरे यार, थोड़ा कन बच गे। अरे कहाँ भागे? अरे देती लऊ बंदा आगे। अरे रेड जोन भाई बचाबे यार, ये शॉटगन धरे। अरे यार, अरे मर जा, मर जा, मर जा। अरे रेड जोन भाई मोर मालिक तो बच गया, असन तो मोर बूता बना दे रहिस हे। अभी एकर एक बंदा अउ हे, ओ बंदा ला मारेन तहाँ फेर एकर स्क्वाड खतम लगत मोला। रेड जोन भाई देख के यार, डैमेज देथे बहुत, बंदा प्रो लगत हे। ओ मुरई खा के आए हे, ओ मार डारही। अरे बच यार, कहे हाँ मुरई के ताकत, बहुत ताकत रहिथे रेड जोन भाई। अब मैं काय करे सकी हाँ, मारे कोशिश करी। अरे यार, पड़ जा, पड़ जा, मोबाइल ह थोड़ा अटकत हे। अरे ये तो सोझे मार दिस मोला। चल अब कइसे करबे, मर गेन त मर गेन। ओ गेम म मर गेन त मर गेन, लेकिन ए गेम म हमन ला कोई नहीं रोक सकय। ये दूसरा गेम चालू कर रहे हैं, डायरेक्ट आ गए हमन बंदा के जगह म। एक स्क्वाड हे ऊपर म, अब एक स्क्वाड ला तो मारहा जाके मैं। गाड़ी धर ला काय, गाड़ी म जहाँ, ए दे कोन मारत पीछू ला, तावल मोर पर गे, बच गे, तावा बचा दी। तावा बहुत काम के चीज हे, एमा रोटियो बना सकत हस, अउ कोई बंदा मारही त गोलियों नहीं लगा, ठन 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 करही। मैं सीधा जात हूँ ऊपर रेड जोन भाई, तैं मोर कवर देत रहिबे। ऊपर म जाहाँ आतंक मचा दहाँ, कोन कोन बंदा हे तेला। एती कोन कोन हे? कोई नहीं दिखत हे यार, कोन कोन जमे झन मार डारिस। ए टावर जा कोन कोन खड़े हे? ये का करत हे? ये ताकत रहिसे, ये ताकत रहिसे, कोई आही त मारिहाँ कहिके, लेकिन बेचारा मर गे। ड्रॉप अंग हे का? बंदा नहीं हे। रेड जोन भाई, ऊपर आ जा तहूँ जल्दी से, हमन ला एती बंदा दिखी। अरे यार, कोन नॉक कर दिस तोला यार? एक अटवाक मारा था। अरे ग्लू वॉल लगा दे त बच गे। तोला रश करा कि नहीं? मोर रश करना चाहिए। दौड़ के मारिहाँ एला, कुदा के मारिहाँ त मारिहाँ, लेकिन एला मार के रहिहाँ, कसनो करके। दू गोली जीते, खतम, सीधा कोंघार गे। Double takedown. हमर सामने में कोई बंदा टिक नहीं पाए ना। Help me! कत्तो प्रो बंदा रहे। अब जोन सोन ह काटे के चालू कर दिस, लेकिन का करबे, मोर संगवारी ला, मोर मित्र ला तो जाके रिवाइव दहाँ। काबर कि तो एती बंदा ऊपर बंदा हेवय, मार देही त काम आही रिवाइव दे रहिहाँ त। लगत हे एक बंदा आगे शायद ए जगह, गाड़ी नहीं निकले। ए दे रिवाइव देथे, ए नहीं परी। अरे महूँ ल डर लागत का, मोरो हेल्थ नहीं है ना, मोरो एचपी नहीं, एको दाना जाने नहीं बचे मोरो शरीर में। मई अधमरहा कसे मा राज ग्लू वॉल लगा के मेडिकिट वा भर लेथा। तहाँ ले ओ बंदा ल ठिकाना लगाहाँ। रहे वो बंदा डरपोकना, ये गाड़ी लेके भागिहाँ कहाँ से यार, ये गाड़ी मांगे तो मरबेच करबे यार। सोझे मर गे। एकर संगी ले रिवाइव दे डार रहिसे देबा, लेकिन ये ह अपन जान के कुर्बानी कर दिस। एकर जगह लूट फुल रहिसे। मैं भी गाड़ी धर लेथा, का महूँ ल कोई मार दिही, तेकर ले गाड़ी लेके भागथा इहाँ ला। मैं सीधा जाहाँ अपन रेड जोन भाई के पास, काबर ओकर पास रहिहाँ त मोला काय ना कोई बंदा आके मार भी नहीं सकय। ओकर तीर में रहिबो दूनों कोई त हमन ला मुश्किल में कोई भी नहीं मार सके, मुसीबत में कोई भी। अउ दोस्ती दोस्ती के काम आही। मोला एती एती तीर तखार के बंदा से पंगा नहीं लेना है, मोला चुपचाप कवर में जाना है। काबर कि तो एक मैच ला हमन खो डारे हन, ए मैच ला नहीं खोना। अउ जे जे संगी हतका दूर ला वीडियो देख डारे हे ते मस्त लाइक वाइक कर दहा, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दहा। मैं दिहा खुसार देथा कमरा में सीधा। इहें खुसर जात हाँ अउ सीधा जात हाँ ऊपर। कोई ऊपर में थोड़ी हेवय, उल्टा जात रहिहाँ त मार देही मुड़ी ले। सीधा ऊपर आ, रेड जोन तहूँ आ जा ऊपर यार, का बंदा मंडरात पूरा नीचे में, माछी का झूमत हे नीचे में पूरा, ऊपर आ जा, ऊपर मा, ऊपर ला मारबो। अरे बंदा पेल दिस का यार, अबे आ खा, ये मारा थोड़ा, खतम एक जा, तहूँ मर जा। अरे यार, मोला नौके के ऊपर गए, चल कोई बात नहीं, मर गए बंदा, बंदा तो मर गए ना। अब ये जगह देखत रहिन, जोन ह तो छोटे हो गए हे। दे कोन ला लाइन मारत हे टूरी ह। जल्दी नीचे आ भाई के, काबर जोन ह फेर बनही, फेर छेंका जाबो। सीधा रश करके मार, अब ज्यादा बंदा नहीं बचे। सिर्फ ओनली वन दू स्क्वाड बचे हे, मतलब बोले तो चार झने बचे होही, हमन लेके छह झने। एती फायरिंग करत हे, मतलब इती पीछू जाके ना झाड़ियाँ एती ला। ए दे रे, आके ना मुड़ी। अरे यार, ओकर ओला गोली पर गे। मोइल भागे अब लागी, एहू बंदा ल मारियाँ करत मरत दू। अरे दू गोली में नहीं मरिस यार। ए बंदा का खाए हे, मुरई भाजी खाए कस लागत हे। चल, मोर रेड जोन संगी मार दी। एक ठा मेडिकिट लगा लेथन, जोन आके भागना है, निकलना है जल्दी। बस, फाइनल स्क्वाड आ गया। अरे बोइया से कोई नहीं रोक सके। अरे एक झन बंदा उठे। अरे ये छोकरी का करत हे जे जगह? सूजी धरे, मर जा। अरे बचे, बच बच बच, ग्लू वॉल लगा के बच यार। हाँ, जोन में निकलना है मोला। मेडिकिट लगा लेथे एक ठा जहाँ। दू बंदा बचे आगू में, रेड जोन भाई, देख के संभल के खेलना है थोड़ा। खैर, मोला तो मार नहीं सका। अरे यार, ऐसे कैसे मार दे दे? अरे हेड नहीं लगा यार, का करबे यार, मुड़ी ल मारत रहे, नहीं परी। मेडिकिट लगा के सीधा नेट कर समय। कांदी बन जात हाँ। ए रे कोन, ए दे लैंडमाइन लगा दे हे। एती पेलिहा त उल्टा मर जहाँ, भुंजा जहाँ। चल तीर में रहिबे देख के यार, रेड जोन भाई, देख के ना संभल के खेलबे थोड़ा। बंदा लेका के पारिक पारिक नेट करत हरा। ए जा फूट जा, मर जा। ए हे, पूरा 199-96 के डैमेज दे हे, लेकिन वो बंदा नहीं मरी। अरे यार, मर जा, मर जा, मर जा। अरे मोला कोन पीछू ले मार दी? रेड जोन भाई, का करत हस यार, त पीछू ले मारी, देखत नहीं रहे। मोला मार दिस। अब तोरे ऊपर हे यार, बुइया देवा दे भाई यार, कसनो करके देवा यार, मैं रोत हंव असन। देवा यार, पीछू मारही, अरे पीछू मारही। अरे ये मन के बुइया होगे यार। हमू मन घेक्खर हन पूरा, कसनो करके बुइया लेबो त लेबो। ए कोन ए? आ तोला तीर म बतात हंव। दू गोली म खतम। अरे यार, कइसे नइ मरय दू गोली म यार? एतका कन का का खाय रथे मुरई सुरई ले बंदा मन? कहाँ भाग गे ओ ह? अरे कति गे? ए, एती का करत हस सोनू? तैं ह? मार। अरे यार, भाग सोनू, भाग। भाग बे, भाग, त कतका भागबे ना, भाग। ए दे, कोन निकल गे? तेला कुरिया म धान के मारबो आम। खतम। दू गोली म खतम गुड़ू। एकर ड्रैगनो गन ला ले लेथंव मैं ह, काबर कि तो मोर पैराफाल गन ह जादा डैमेज नइ देथे। ड्रैगनो गन म अगर दू गोली पा जाबे ना, त बंदा चड्डी चिरा जाथे। अब जादा बंदा नइ बचे। रेड जोन भाई, हमन ले मतलब बुइया मांगता है किसी भी तरह से ना। अच्छा से खेलबे, एती बढ़िया लुका लुका खेल। दे नीचे अंगत जाबो आ, मैं नीचे अंगत जात हंव, एक आध बंदा भेंटिया। जे जे वीडियो ला देखत हा त लाइक वाइक कर दहा यार, संगी संगवारी हो, और ना चैनल ला सब्सक्राइब कर दहा। एती कोन पीक म चघे? पीक के ऊपर म कोई नइ हे। दे नीचे म कोन बइठे हे? अरे कोन भिया नापत हे यार? सूते हे। मार। अरे यार खतम। अरे यार बहुत जल्दी स्क्वाड खतम यार, जादा इस वजह सिर्फ आठ बचे। अच्छा होगे। यार, एती लुका के मार ला। लेकिन मार ओती ला। एती ल मैं संभाली। कहाँ बंदा यार? दबक गे पूरा जमे झा। अच्छा, चल, चल, ठीक। रेड जोन बस यार, मार दे यार, इहू बुइया होना चाहिए। बहुत कर डारेन, तीन चार वीडियो में लगा के धुरा पाए हन। अब जाके हन के मैच बुइया होही, मारत हराए तिल कवर देथन। बस, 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 खतम। अब आगे फाइनल स्क्वाड, फाइनल स्क्वाड आ गया। अब कोई नहीं रोक सके बुइया से हमन ला। बस लुका के खेल, लुका के पूरा दबक दे, दबक दे, दबक दे। ये देख का करेक्टर हे, करेक्टर ले ले काम हे। एक बंदा बचे हे कि दू बंदा बचे? दू बंदा बचे हे, बस दू बंदा। ओमन लड़न दे, लड़न दे, मार, मार, लुका लुका के मार, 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 लड़न दे। बस, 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 एक झन बचे। कुदा, सीधा कुदा, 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 सीधा कुदा ओला, कुदा के मार दे। पिटपिटी सांप ला हमहू जोर ला ठोकर। Hit him with senses shockwave. मार, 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 बस, सूत भुलाइस। अब जाके होइस हमन के बुइया। त जे जे संगवारी मन ला वीडियो अच्छा लगे होही ते संगवारी मन लाइक कर दहा और चैनल ला सब्सक्राइब कर दहा। ऐसी वीडियो देखे पाहा हर हमेशा अउ, और फिर मिलथन नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।